ভক্তরা, আপনিও কি টাকার খোঁজে আছেন? খুব বেশি টাকা পেতে চান? যদি আপনার ইচ্ছা কোটি কোটি টাকা দেখার, তাহলে আপনি ঠিক ভিডিওতে ক্লিক করেছেন। কারণ আজ আমরা যে মন্ত্র আপনাদের বলবো, এই মন্ত্র 108 বার শ্রবণ করলেই আপনাদের গুপ্তধন প্রাপ্ত হবে। ভক্তরা, এই যে মন্ত্র আছে, এটা মহাবলী হনুমানজির শক্তিশালী মন্ত্র। এই মন্ত্রের মধ্যে এত শক্তি আছে যে এটা শ্রবণ করতেই আপনাদের মধ্যে একটা বড় সকারাত্মক ঊর্জা তৈরি হবে, আও আপনি খুব বেশি টাকা পাবেন। যে টাকা পাওয়ার জন্য আপনি রাত দিন পরিশ্রম করেছেন, সুখের ঘুম ঘুমাতে পারছেন না, সে টাকাটা আপনার খুব সহজেই পাওয়ার হবে। এত টাকা আপনার কাছে হবে যে আপনি একটা বড় ধনবান মানুষ হয়ে যাবেন। কারণ হনুমানজির কৃপা আপনার উপর এইভাবে বর্ষবেন যেমন মেঘ থেকে বৃষ্টি হয়। তাই দেরি না করে পুরো শ্রদ্ধাভাবে মন্ত্রটা 108 বার শ্রবণ করুন। আমার গ্যারান্টি আছে আপনারা অবশ্যই লাভ পাবেন। তাই চলুন মন্ত্র শ্রবণ করে ফেলি। যদি এই ভিডিওটা লাইক না করে থাকেন, তাহলে হৃদয়ের লাইক করুন, আর আমাদের চ্যানেলকে অবশ্যই সাবস্ক্রাইব করুন। সে সাথে কমেন্ট বক্সে হনুমানজির জয় লিখতে ভুলবেন না। চলুন মন্ত্র শুরু করা যাক। ওম নমো ভগবতে হনুমতে নমঃ। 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 ওম নমো ভগবতে হনুমতে নমঃ।
ॐ नमो भगवते हनुमते नमः। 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 ॐ नमो भगवते हनुमते नमः।
भगवते हनुमते नमः। ओम नमो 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 भगवते हनुमते नमः। ओम नमो
भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो
भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो
भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः। ओम नमो भगवते हनुमते नमः।